जी बिल्कुल सिंध हुकूमत जे ऐलान बावजूद घोटकी ज़िले अंदर ख़रीदारी सेंटर न आहिनि खुली सघिया उनजा छा कारण आहिनि आख़िर छाजे करे जेको आहे सेंटर न आहिनि खुलिया हिन है, वक़्तु डिस्ट्रिक्ट फूड ऑफिसर अलाह वारा किरियो सभु मौजूदु आहे साईं वॾी महिरबानी सेंटर न आहिनि खुलिया आहिनि कारण छा आहे अदा जी खास इन तो जी ख़ासि वजह इहा आहे त हिन दफ़े गवर्नमेंट इहा पॉलिसी कई हुई त जेके असां सेंटरनि ते माण्हू मुक़ररु कयूं जेको स्टाफ हुजे उहो साफ़ु सुथिरो हुजे को, को नेब्ज़ या केस में, कें में या कंहिं मिसप्रोपरेशन में मुलव्ज़ न हुजे इनजे करे छानबीन जे करे कुझु देरि थी आहे बरहाल इनशा हींअर ओवरऑल पूरे सिंध में मुक़ररु थियनि पिया हिकु ॿिनि में इनशा इहो मसालो

थी सघियो आहे अञा बारदानो बि अवेलेबल न थियो आहे असां वटि गवर्नमेंट ऑफ सिंध असां जेको प्रपोज़ल मोकिलिया उन में सिर्फ़ु ॿ माण्हू क्लियर थी विया आहिनि जिन खे मुक़ररु कयो आहे गवर्नमेंट ऑफ सिंध खां बाक़ी जेको आहे जीअं छोकिरा थींदा वेंदा डिप्टी डायरेक्टर साहिबु

गवर्नमेंट हिन दफ़े इहा तमामु साफ़ सफ़ा पॉलिसी कई आहे त माण्हू जेको आहे सो सही माण्हुनि खे बारदानो मिले उनजे करे फार्म सेवन ऐं ढल जी रसीद उहे हुन सां कामेटियूं ठाहियूं आहिनि जंहिंमें डी सी साहिबा आहे ऐं ॿियो ॿिया बि आहिनि मेंबर चेयरमैन आबादगार बोर्ड जा माण्हू आहिनि रवेंजो त उहो उन छानबीन करे ऐं सही जेको आहे सो माण्हुनि खे आबादगार ਨੁਕਸਾਨ ਤੋਂ ਵੀ ਆਵਾਦਗਾਰ ਜੋ ਥੇ ਪੈਨ ਸਾਈ ਅਦਾ ਉਹ ਪਹਿਰੇ ਮਾਰਦ ਕਿਉਂ ਤਾਂ ਉਹ ਖੋਟਾ ਮਿਲੇ ਜੀ हिन जे करे हिक ॾींहुं अमीन मामला हल थी वेंदा जी बिल्कुलु अमी ॻाल्हि ॿोल ॿुधी अलावर जो किरियो साहिबु जेको डिस्ट्रिक्ट फूड ऑफिसर आहे डिस्ट्रिक्ट घोटकी अंदरि हुनजे चवणो त जेके फूड इंस्पेक्टर आहिनि हुननि तमामु घणी शार्टेज खोट पैदा थी वई आहे ऐं हुन सां गॾोगॾु ॿी शइ इहा ॿुधाई पइजनि जेके का केतिरा ई फूड इंस्पेक्टर आहिनि ने जेके नेब्ज़दा एंटी करप्शन में केसिस हुअण जे करे उन्हनि जूं मुक़रियूं हिन वक़्तु जेके नी रुकावट बणियलु नी ऐं अलावरा जो चवणो त असां कोशिशि कंदासीं त हिकु अधु ॾींहुं में जीअं घोटकी ज़िले अंदरि हीउ सेंटर खुली सघनि ऐं ॿियो त बारदाने जी तमामु घणी शार्टेज आहे जी